अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अवां ॾिसी रहिया आहियो प्रोग्राम इसहाक कोलाची सां गॾु। नाज़रीन, अॼु पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं सिंध जी कैपिटल कराची सिटी जी ऐं ख़ासि तौर ते कराची सिटी हिन महिल पॉलिटिकल जेको आहे उहो सिनेरियो जो मर्कज़ बणियल आहे, छाकाणि उते पॉलिटिकल मर्कज़ इन हवाले सां आहे त उते सिंध सरकार त ज़ाहिर आहे उनमें पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट आहे, पर उन सां गॾोगॾु अपोज़िशन पार्टियूं पहिरियां पाण ॾिसंदा हुआसीं त क़ौमी असेंबली ख़ासि तौर ते इस्लामाबाद सेंटर ऑफ अटेंशन बणियल हुयो, पर हींअर कराची सेंटर ऑफ अटेंशन बणियल आहे। उन पुठियां सबब इहे आहिनि त कुझु कराची जा अहम मसइला, ख़ासि तौर ते कराची में को अहिड़े क़िस्म जो हादसो थिए थो, उन हादसे खां पोइ बर वक़्तु अमलो नथो पहुचे या उहो हादसो हिकिड़ी हाइप क्रिएट थो करे, त उनखां पोइ ज़ाहिर आहे सिंध सरकार ते तनक़ीद बि थिए थी। उनखां अलावा पोइ अपोज़िशन पार्टीज़ पारां सिंध असेंबली में गोड़ बि थिए थो, हंगामो बि थिए थो ऐं वॉकआउट बि कयो वञे थो। उनखां अलावा कराची जा अहम मसइला ख़ासि तौर ते ट्रैफ़िक हुजे या उनखां अलावा इंफ्रास्ट्रक्चर जो मामिलो हुजे, पाणी जो मसइलो हुजे, या हींअर जेको रिसेंट हिन महिल ट्रेनिंग में आहे मेन होल्स जा गटर हुजनि, या उनखां अलावा कराची केतिरा ई मसइला आहिनि। ख़ासि तौर ते वॾे में वॾो अहम मसइलो इहो आहे त कराची जेको प्रैक्टिकली तौर ते मास्टर प्लान ज़रिए अमल न पियो थिए ऐं जंहिं सबबु कराची हिकिड़ो अनगवर्नेबल सिटी बणिजी चुको आहे, ख़ासि तौर ते मिसमैनेजमेंट जो शिकार बणिजी चुकियो आहे। उते पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं त कराची जा अहम मसइला कहिड़ा आहिनि ऐं ख़ासि तौर ते उन्हनि अहम मसइलनि खे कहिड़े तरीक़े सां सॉल्व करे सघिजे थो। ऐं कराची ज़ाहिर आहे पाकिस्तान लेवल ते मुआशी हब आहे ऐं हू पूरे समूरे मुल्क खे खाराए थो, पॉलिटिकल अटेंशन बि उनमें घणी आहे, पर उनखां अलावा वफ़ाक़ मुसलसल दावाऊं कंदो रहे थो ऐं वफ़ाक़ी हुकूमत बि दावा कंदी रहे थी त कराची में जेका आहे उहा बहितरी जी ज़रूरत आहे, पर वफ़ाक़ी हुकूमत पंहिंजो जेको आहे ध्यानु कराची में नथी ॾिए। उते बि पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। पाण खे प्रोग्राम में जॉइन कयो आहे सीनियर सहाफ़ी, सीनियर तज़ियानीगार इम्तियाज़ फ़ारहान ख़ान साहब। इम्तियाज़ फ़ारहान साहब, वॾी महिरबानी प्रोग्राम में टाइम ॾियण जे लाइ। इम्तियाज़ साहब, सभ खां पहिरियां इहो ॿुधाइजो त कराची मास्टर प्लान खां पोइ जेको लास्ट 2020 वारो मास्टर प्लान हो, उनखां पोइ कराची जो मास्टर प्लान बि न अची सघियो आहे ऐं 2020 वारो जेको मास्टर प्लान आहे उन ते बि प्रैक्टिकली तौर ते अमल न पियो थिए। हिकु त कराची जी ज़ाहिर आहे पॉपुलेशन डे बाय डे वधे पई, पर उन बावजूदि कराची हिकु अनगवर्नेबल सिटी बणिजी वियो आहे। छा पिया सम्झो अवां त कराची खे कहिड़े तरीक़े सां बहितर करे सघे थो ऐं इहे सियासी पार्टियुनि जो केतिरो रोल आहे कराची खे अनगवर्नेबल करण में? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। असां रुगो ॻाल्हाईंदा आहियूं पॉलिटिशियन ते ऐं पॉलिटिकल पार्टियुनि ते, हिन ब्यूरोक्रेसी ते छो नथा ॻाल्हायूं? असां ज़िम्मेवार ब्यूरोक्रेसी आहे, उनजो ओथ किथे आहे? असां रुगो सियासी जमातनि वज़ीरनि जो ओथ जी ॻाल्हि कंदा आहियूं। ही ब्यूरोक्रेसी जो को ओथ न आहे, ज़िम्मेवार न आहिनि। हिन ते हिननि जो बंगलो, हिननि जी गाॾियूं, हिननि जी तनख़्वाह, हिननि जी सभु कुझु हिननि जी तो हले थो हर मामले में। माना पाकिस्तान के प्रॉब्लम में हुजे न हुजे, हिननि जी पघार, हिननि जा सहूलियतूं सभु हलनि थियूं। त असां हिननि सां छो नथा पुछूं त बाबा ही जो अव्हांजी ज़िम्मेवारी आहे छो पूरी नथा कयो? असां जेसि ताईं असां ही न कंदासीं त ही ब्यूरोक्रेसी बिल्कुलु वाह वाह कंदी रहंदी, पाण में विराईंदी रहंदी पॉलिटिशियन खे, असांखे, मीडिया ख़िलाफ़ सभु कुझु। हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो, पीका जे हवाले सां के पॉलिटिशियन तरफ़ां के साफ़ी ख़िलाफ़ या के वेही लॻाइण ख़िलाफ़ को केस आयो आहे? जेतिरा केस आहिनि इन ब्यूरोक्रेसी जी तरफ़ां आहिनि। त न ही मुंहिंजे ख़िलाफ़ ही लिखियो पियो, बाबा तूं पंहिंजी कर न। ही अफ़ज़ल ज़ैदी जेके हिननि ट्रांसफर कयो, ट्रांसफर न कयो, हुकूमत हुनखे सेव कयो, सेफ साइड ते वठी वई। हुन हर अलाए केतिरे साफ़ियुनि खे असांजे संगत खे लीगल नोटिस कयो पीका जे हवाले सां, त इन जो जवाबु ॾियो। त असां ब्यूरोक्रेसी जे हवाले ते छो नथा ॻाल्हायूं? ऐं जेसि ताईं मास्टर प्लान जी ॻाल्हि था कयो, मास्टर प्लान ते केरु अमल न पियो करे? KBCA, SBCA केरु विड़े पियो? पॉलिटिशियन। अरे हिन सां अॻिते हली अचो, मिसाल मास्टर प्लान जी ॻाल्हि कई, असां छो हिन चीफ जस्टिस छा पियो करे? सिंध जो जेको चीफ जस्टिस साहिबु आहे, हथ ॿधे गुज़ारिश आहे, केस पियो आहे न मास्टर प्लान। बाबा कुझु बि कयो, चओ 20 वारो हलंदो, पोयां वारो हलंदो, न हलंदो, चओ त बाबा हलो बिना मास्टर प्लान जे हलायो कराचीअ खे। को न को फ़ैसिलो अचणु घुरिजे न। ख़बरूं ईंदियूं आहिनि कि यार मास्टर प्लान वारो मामिलो वियो आहे, अच्छा छो जो MQM वई आहे हिन करे मसइलो हल न थियणु घुरिजे, छो जो पीपल्स पार्टी वई आहे मसइलो हल न थियणु घुरिजे, छो जो PTI वई आहे हिन करे हल न। इहो बाबा पॉलिटिकल पार्टियुनि जो मामिलो न आहे, कराची जो मामिलो आहे। मास्टर प्लान जो त हाणे हिननि जे हथ में आहे, सिंध सरकार जे। ऐं जॾहिं खां गुल प्लाज़ा वारो वाक़ियो थियो आहे, वट लॻी पई आहे सॼे सिंध में, पाण में माना रथो चाढ़ण जो ख़दशो अची वियो। ही अदालतूं हथ ॿधे वेठियूं आहिनि।
वो तो हुनमें भी चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान अफरीदी साहब के गुजारिश कई कि बाबा सो मोटो हले पियो कराची बदमनी केस अजा हुन जो फैसलो ना आयो आहे इफ्तिखार चौधरी खां वठी एसिताईं हली रहियो आहे इन में विच में हिकु सोशल सो मोटो वठी छॾियो सोशल सो मोटो ते आणियो कि बाबा इन जो कराची जो मास्टर प्लान किथे आहे एसबीसी जो एक्ट किथे आहे एसबीसी हुन एक्ट ते अमल करे पई न करे पई वॉल टू वॉल ही इजाज़त ॾियनि पिया कराची में पानी न आहे चवण इन्हनि मूजिब पर 5,500 खां वधीक वाटर टैंकर रजिस्टर्ड आहिनि सॼी दुनिया में कराची वांगुरु हिकु बि सिटी न आहे सॼी दुनिया में जिते पानी माना पानी जो सम्झो त तमामु खटदाई आहे उते बि एतिरा रजिस्टर्ड न आहिनि उन्हनि खे पानी मिले थो राउंड द क्लाक मिले थो हर तरफ़ा मिले थो आग बाहि लॻे थी बाहि उनखे काबू पाइण लाइ पाणी न आहे अवाम के ॾियण लाइ पाणी न आहे 20,000 रुपया ॾियो टैंकर अव्हांजे दर ते सभु कलाक न पहुची वेंदो ही ब्यूरोक्रेसी भी जिम्मेवार है अदालत के भी एक्शन वठण हुजे मास्टर प्लान वारो मामलो केस पयो आहे कोर्ट में छो न था हलाइनि छो त बाबा ही हूंदो 2020 वारो 2013 वारो या पहिरियों जेको बि आहे पर ही न जेकॾहिं 2020 वारे में का प्रॉब्लम आहे वो अमल दरामद जोगो ना है तो भाउ हुनखे ख़त्म कयो ॿियो आणियो भई ही पाण करे हाई कोर्ट घुराए सभिनी आर्किटेक्ट खे जेका कराची सां मोहबत करण वारा आहिनि सरकार खे बि चवे त बाबा हुनखे अची एक्सपर्ट सां मास्टर प्लान ठाहिनि हुनमें अमेंड कनि चवनि त जीअं हले न हिते बसि पाण में विढ़नि पिया पाण में कनि पिया मिसाल BRT ग्रीन लाइन फलाणो मनसूबा शुरू थिया आहिनि हिन में हर एजेंसी हूंदी आहे हर एजेंसी शामिल हूंदी आहे जॾहिं फिजिबिलिटी ठहंदी आहे पोइ रोज़ानो कान का रिंडिक कॾहिं PTCL तरफ़ां कॾहिं के इलेक्ट्रिक तरफ़ां के 100 रुपए वारो जेको प्रोजेक्ट आहे हाणे 1000 रुपए जो थी वियो ऐं देर अलहदा जाम लॻो पियो आहे सभु हट शइ ख़राबु हले पई त इहा बि त सूरत हाल आहे न त मां सम्झां थो त सिंध सरकार हिन करे ज़िम्मेवार आहे कि हू हुकूमत में वेठी आहे 17-18 साल खां वठी वेठी आहे पर इहा बि हू न आहे न आजो न आहे त भाउ हुननि जी का ज़िम्मेवारी न आहे सभिनी जी ज़िम्मेदारी आहे MKM जी बि PTI जी बि जमात इस्लामी सभिनी गॾिजी वेहनि पाण में विढ़नि शहर जे लाइ सूबे जे लाइ त घटि में घटि गॾु हुजनि न मां सम्झां थो त ब्यूरोक्रेसी ज़्यादा ज़िम्मेवार आहे ऐं मास्टर प्लान बि अचणु घुरिजे मास्टर प्लान ज़रूरी न आहे त 2020 वारो हुजे भले न हुजे जेका घुर्ज आहे जेका शहर जी डिमांड आहे शहर लाज़मी आहे शहर जे लाइ पर इम्तियाज़ साहब मास्टर प्लान तो ज़ाहिर आहे उहो त लाज़मी आहे पर उन सां गॾोगॾु हिन महल जेको सेंटर ऑफ टेंशन बणियल आहे सेंटर ऑफ अटेंशन आहे उहो मेन सवाल इहो आहे वफ़ाक़ी हुकूमत असेंबली जे फ्लोर ते वफ़ाक़ी वज़ीर बि बार बार बलदियाती निज़ाम जी ॻाल्हि कनि था अपोजिशन पार्टीज़ बार बार बलदियाती निज़ाम जी ॻाल्हि कनि था त कराची में बलदियाती निज़ाम बहितर तरीक़े सां अचणु खपे अवां छा सम्झो पिया कहिड़ा अहिड़ा लूफोन्स आहिनि जंहिंजे करे बलदियाती निज़ाम जेको आहे उहो बहितर डिलीवर न पियो थी सघे अकॉर्डिंग टू द 18th अमेंडमेंट बलदियाती निज़ाम ज़रूरी आहे ऐं उहो स्ट्रॉन्ग हुजणु घुरिजे अवां छा पिया सम्झो किथे फुक़दान ऐं बहरान आहे जंहिंजे करे बलदियाती निज़ाम जे लाइ सियासतदान हाय होलो कनि था पर अञा ताईं उनखे प्रैक्टिकली तौर इम्प्लीमेंट न करे सघिया आहिनि हा असांखे त फ़ख़ुरु आहे असांजे सिंध में त लोकल बॉडी मक़ामी इदारनि जी सॼो सिस्टम मौजूदु आहे चूंडियूं बि थियूं आहिनि अव्हांखे यादि हूंदो सुप्रीम कोर्ट पंहिंजो सिंध में लोकल बॉडी जी चूंडियुनि जे हवाले सां ॿियो फ़ैसिलो ॾिनो इस्लामाबाद जे हवाले सां ॿियो आंदो ऐं केस साॻियो हुयो पर हिते जो ॿियो फ़ैसिलो हुयो इस्लामाबाद वारनि खे उन्हनि स्टे ॾिनो पर हिते थियो सॼे पाकिस्तान में रुगो सिंध में मकानी इदारा मौजूदु आहिनि बाक़ी किथे बि न आहिनि वफ़ाक़ी वज़ीर खे पंहिंजी झाती में अखियूं विझणु घुरिजनि ऐं ॾिसणु घुरिजे त हुनजे सूबे में आहे मकानी इदारा या न आहिनि या किथे बि न आहिनि ठीकु आहे ऐं बाक़ी इहा ज़रूरत आहे अरिड़हीं तरमीम में बि लोकल बॉडी सिस्टम खे ई स्ट्रॉन्ग कयो या सिंध में जेका माना सूबे फला जाणी वाणी ॻाल्हि जेको नारो माना हणनि था उहो छाजे करे हणनि था त PFC ते अमल दरामद न पियो थिए लोकल बॉडीज़ वारो जो जेको एक्ट आहे हुन ते टोटली इम्प्लीमेंट माना न पियो थिए हिन करे इहा ॻाल्हियूं साम्हूं ईंदियूं आहिनि हिननि जो फ़ाइदो अपोजिशन वठणु चाहे थी सभु कुझु पर ही वफ़ाक़ी वज़ीरनि खे बि सम्झणु घुरिजे न त हुननि जे सूबे में छा पोज़ीशन आहे बिल्कुलु हुजणु खपे लोकल मकानी इदारा ख़ुदि हाणे त सूरत हाल इहा आहे त सूबाई सरकार कंहिंजी बि हुजे हिते पीपल्स पार्टी जे बि हक़ में आहिनि जेकॾहिं मक़ामी इदारा मज़बूत हूंदा
हिननि मथां मुखालफ़त बि घटि हूंदी, जेको बि डेवलपमेंट वर्क हूंदो हिननि जे खाते में ईंदो, जेका प्रॉब्लम हूंदी मकानी इदारनि जे खाते में ईंदो, त माना ॿई तरफ़ा हिननि जो फ़ाइदो आहे। त हिननि खे घुरिजे त ही मकानी इदारा जो जेको सिस्टम आहे उनखे मज़बूत कनि। मास्टर प्लान न रुगो कराचीअ जो बल्कि कराची, हैदराबाद, सक्खर, नवाबशाह, नारकाना, मीरपुर सभिनी जो हिननि खे साम्हूं आणणु घुरिजे ऐं उन ते पाबंद करणु घुरिजे त भाई हिन ते इम्प्लीमेंट हूंदो, हिन खां हटी करे कुझु न थींदो। अच्छा, उनके अलावा इम्तियाज़ साहब इनमें अवां पॉलिटिकल पार्टीज़ जो केतिरो रोल पिया ॾिसो, छाकाणि त इहे पॉलिटिकल पार्टीज़ ज़ाहिरा जेकॾहिं कराची में को इंसिडेंट थिए थो त उनमें न सिर्फ़ कराची बेस्ड पार्टियूं बल्कि इवन वफ़ाक़ी वज़ीर असेंबली जे फ्लोर ते बि ॻाल्हाइनि था। पर जॾहिं कराची जी वसाइल जी ॻाल्हि थी अचे, कराची जी मालिकी जी ॻाल्हि अचे, त उते वरी वफ़ाक़ी वज़ीरनि जो जेको मौक़िफ़ आहे उहे वरी अरिड़हीं तरमीम खे पोइ ढकोसला करार ॾियनि था। उनमें अवां छा पिया सम्झो, जेके कराची जा अहम मामला आहिनि उन्हनि ते सियासतदाननि जी बि कमी कोताही शामिल आहे? न पहिरीं ते मां ते नालो वठां थो, MQM जी ॻाल्हि था कयो, चलो हटो हुन सां PTI जी ॻाल्हि कयो, जमात इस्लामी, ही जेका अरिड़हीं तरमीम आहे न हिनमें सभु ऑन बोर्ड हुया। नॉन कंट्रोवर्शियल यूनेनिमस पास थियल आहे। यूनेनिमस ते कॉन्स्टिट्यूशन बि पास न थियो, ही यूनेनिमस पास थियल आहे। MQM पहिरीं माफ़ी वठे और हू MQM जेका गॾु हुई, हिकिड़ी हुई, जॾहिं इहा अरिड़हीं तरमीम हुई त MQM हिकिड़ी हुई, हू ऑन बोर्ड हुई। असां मां पाण बि ॿ टे ही जेका इजलास हुया हिन जा अरिड़हीं तरमीम जो मियां रज़ा रबानी जी अॻवानीअ में, ॿ टे में मां पाण वियो आहियां। 66 नुमाइंदा हुया, तमामु सियासी जमातूं जेका रजिस्टर्ड हुयूं उनमें इलेक्शन कमीशन अंदरि, उन्हनि जी नुमाइंदगी हुजे हाउस में न हुजे, सभु मेंबर हुया ऐं यूनेनिमस पास थियल आहे। पहिरीं त माफ़ी घुरनि न कि असां ग़लती कई थे। ॻाल्हि इहा आहे त अबा ही काई ॻाल्हि न आहे, ॿी छा आहे अरिड़हीं तरमीम में पुछो हिननि खां, ॿुधाईंदा ही छा आहे हुन में। बाबा ख़ैबर पख्तूनख्वा जो नालो आयो, ठीकु आहे, ऐं असल में हीअं आहे न 58(2)B जे पोइ हिननि जी सभिनी जी ख़्वाहिश आहे त ही जी कॾहिं बि का छिकताण हुजे त दन 58(2)B बसि उनखे हलाइण। बाक़ी ही सभु कुझु ॻाल्हियूं आहिनि कि ये लोकल बाजी जी ये मसला आहिनि, भला अरिड़हीं तरमीम में सभु कुझु लिखियल आहे, पॉइंट टू पॉइंट डिस्कस कनि। अमां रखो एक्ट या जेको असांखे ॿुधी रहिया आहिनि गूगल ते वञणु, अरिड़हीं तरमीम लिखणु, हुनमें टे भेरा जेको हुयो, टे भेरा ही पाबंदी हुई प्राइम मिनिस्टर थियण ते, शहीद ते राणी त शहीद थी वई हुई ऐं पीपल्स पार्टी जेको फ़ाइदो न हुयो, फ़ाइदो हुयो हिन जो नवाज़ शरीफ़ जो, उहो अरिड़हीं तरमीम जे करे ही टे भेरा प्राइम मिनिस्टर थियो नवाज़ शरीफ़। ऐं बाक़ी ही जेका मकामी इदारा आहिनि ऐं सूबे के माली वसीला आहिनि उन्हनि ते हक़ वधीक मिलियो। अरिड़हीं तरमीम ही पंहिंजो 58(2) ख़तमु थी, ही पंहिंजो ख़ैबर पख्तूनख्वा जो नालो आयो। ही वॾा वॾा कम त इहे आहिनि, ही चवनि न ही रुगो ही आहे त ही कयो ऐं अरिड़हीं तरमीम में किथे बि को सूबे जो मामिलो ई न आहे। सूबे जो अॻे ई आहे कॉन्स्टिट्यूशन में जंहिं बि सूबे अंदरि को नओं सूबो ठाहियो वेंदो त हुन में 2/3 मेजोरिटी सां सूबाई असेंबली ठाराह बहाल कंदी, पोइ ही मामले खे अॻिते वधायो वेंदो। त बाबा पंजाब खां शुरूआत कनि न, 10 साल थिया आहिनि, उते ते ठाराह बहाल थियल आहे, ठाराह मौजूदु आहे, उते सेक्रेटरीट न ठाहे सघिया आहिनि। सेक्रेटरीट ठहियो बि आहे त एडिशनल चीफ सेक्रेटरी ताईं ठहियो आहे बसि, बाक़ी त उते सेक्रेटरीट न ठाहियो आहे हिननि। त हुते नाकाम आहिनि त ॿिए पासे ॿिए सूबनि में कीअं कंदा? अच्छा, उनखां अलावा इम्तियाज़ साहब हींअर जेका ज़ाहिर सूरतहाल आहे, जेकॾहिं पाण ॻाल्हि कयूं, जेकॾहिं जाइज़ो वठिजे त कराची में को बि इंसिडेंट थिए थो, मां उन में जनरली को बि इन करे चवां थो त को बि अहिड़ो हादसो थिए थो, चाहे उहो को मासूम ॿार किरी पवे गटर में या उनखां अलावा डंपर जे अचण में या कुझु बि अहिड़े क़िस्म जो को बि हिते हादसो थिए थो त वफ़ाक़ी हुकूमत, मीडिया ऑल ओवर हिकिड़ी हाइप क्रिएट थी वञे थी। पर इहो ई हादसो जेकॾहिं कंहिं ॿिए ज़िले में कंहिं ॿिए शहर में थिए थो त पोइ हुते एॾी हाइप क्रिएट न पई थिए। अवां छा पिया सम्झो, इहो वजह छा आहे आख़िर? छा कराची जे में मसला थियनि था त नज़र अचनि था, ॿियनि शहरनि वारा जेके मसला आहिनि, ॿियनि सूबनि वारा आहिनि, उहे छो नथा नज़र अचनि? न ॻाल्हि इहा की असांजी बि ग़लती आहे न, हिन मामले में असांजी बि ग़लती आहे। असां मामले खे ॿिए पासे टर्न कंदा आहियूं, ॿिए पासे इन करे अहिड़े मामले में हुन में हुकूमत जी वधीक ज़िम्मेवारी आहे। हुकूमत बि हरू भरू ईअं कंदी आहे
मिसाल तव्हांजो भले ही गेटर वारो मामिलो हुजे, ही गुल प्लाज़ा वारो मामिलो हुजे, उपती सुठी ॻाल्हियूं कंदा आहिनि न। हाणे छो सस्पेंड कयो हिननि ही फायर ब्रिगेड वारे खे, उहो ॿियो जेको सिविल डिफेंस वारो, छो सस्पेंड कयो 12 ॾींहं खां पोइ? छो कयो? असांखे पहिरें ॾींहुं हवा बि असां बि मां त वरी वरी चऊं पियो त फायर ब्रिगेड नाकाम वई आहे, नाकाम, सिविल डिफेंस नाकाम, डिप्टी कमिश्नर नाकाम, कमिश्नर कराची नाकाम, सभु नाकाम आहिनि। जेको हेठि वारनि खे डिस्ट्रिक्ट लेवल ते हिननि छो कयो? त हिन करे ॻाल्हियूं थींदियूं आहिनि न। असां हुनजे कॾहिं बि सहमत न रहिया आहियूं। असां ईअं थो लॻे जीअं ही जाणी वाणी ईअं कयो वेंदो आहे त असल मामले खां नज़र हटे, नाअहली सां नज़र हटे, ॿिए मामले ते ॿिए पासे ॻाल्हियूं थियनि, इएं थो लॻे न। असां हुनमें न आहियूं त असां कंहिंजे ख़िलाफ़ हुजूं या हुजूं त इहा सूरत हाल आहे त जाणी वाणी बि हूंदो आहे, को बि न आहे ऐं किथे बि न लिखियलु आहे, किथे बि सही आहे वञूं त हीअ थिए थो त माण्हू सूबे जी कॾहिं कंहिं मामले जी ॻाल्हि कंदा आहिनि त हू न करणु घुरिजे। पर असां विढ़ंदा आहियूं, पर जंहिंजी ज़िम्मेवारी आहे हू कंदा आहिनि कुझु बि, माना चाहे पॉलिटिकल पर्सन हुजनि या हुकूमत वेठा माण्हू हुजनि, केरु कोन कंदो आहे। असांजी ज़िम्मेवारी आहे, असां कंहिं ते एहसान नथा कयूं, असां पाण ते एहसान था कयूं त असां पंहिंजी धरती जी ॻाल्हि कंदा आहियूं, पंहिंजे सूबे जी ॻाल्हि कंदा आहियूं, पंहिंजे शहरनि जी ॻाल्हि कंदा आहियूं। असां इहा ज़िम्मेवारी आहे, असां कंहिं ते हू न आहे। पर घटि में घटि हिननि खे बि घुरिजे न त हीअं उगते सुठो ॻाल्हाए मामले खे न भेड़नि बदिरां ख़राबु कंदा आहिनि। इन करे सभु ॻाल्हियूं थींदियूं आहिनि। हाणे जुडिशियल कमीशन जो आयो, पहिरीं ॾींहं खां वठी अव डिमांड न कई, मूं ते डिमांड कई, मूं हर बीकर में पंहिंजी डिमांड कई, सियासतदाननि जी कई, सियासी जमात। जेकॾहिं पहिरीं ॾींहुं ई हुजे हा ही सस्पेंशन बि हुजे हा त छा मसलो हुजे हा? पंजाब में कयो न, ही मरियम नवाज़ हरू उनके पोइ हाणे बि लॻिया आहिनि, भले कुझु बि कयो, एक्शन वरितो, गई सभिनी खे विहारियो, चयो त मां तूं ज़िम्मेवार आहिनि, हथ हिनखे हथु कर, चलो गिरफ़्तार कयो, इहे सभु कयो। ऐं असां हुन ते बि क्रिटिसाइज़ कयूं पिया, ही छो कयो, अदालत ठाहे छो वेठी हुई? बाबा ही त हिते बि थियणु घुरिजे हा न। जेको DC हुनखे पंहिंजो फायर ब्रिगेड हाइड्रेंट इंचार्ज खे ऐं सिविल डिफेंस जेको डिस्ट्रिक्ट वारो आहे, बाबा कराची वारो किथे आहे? कराची जे सरवाण खे बि त ख़तमु कयो। डिप्टी कमिश्नर जो घर साम्हूं हुयो ऑफिस, किथे हुयो? चाहे त मां 4-5 मिंटनि में हुते पुॼी ही हुयो फलाणो, हिन करे ॻाल्हियूं ईंदियूं आहिनि साम्हूं। जेका ज़िम्मेवार आहिनि उहे बि त ज़िम्मेवार आहिनि न हिन मामले जा। ठीकु आहे, वॾी महिरबानी इम्तियाज़ फारान साहब प्रोग्राम में असांखे टाइम ॾियण जे लाइ। नाज़रीन, मां इम्तियाज़ फारान ख़ान साहब जी ॻाल्हि ॿुल ॿुधी, पाण तफ़सीली तौर ते हिन ते ॻाल्हि ॿुल कईसूं। प्रोग्राम जारी आहे, हिते वठूं था शॉर्ट ब्रेक, स्टे विथ अस। वेलकम बैक नाज़रीन, प्रोग्राम में अवां खे हिकु दफ़ो ॿीहर भली कार चऊं था। पाण ॻाल्हि ॿोल करे रहियो हुआसीं कराची जी सूरत हाल ते, ख़ासि तौर ते कराची जेको अनगवर्नेबल सिटी बणिजी चुको आहे। हूअं त कराची मुआशी हब आहे, पर हींअर सिचुएशन अहिड़ी आहे त कराची मुकमल तौर ते अनगवर्नेबल बणिजी चुको आहे। कराची में एतिरा मसाइल आहिनि ऐं ख़ासि तौर ते कराची हींअर पॉलिटिक्स जो भी मरकज़ बनियल है। उन ते पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। पाण खे हींअर प्रोग्राम में ज्वाइन किया है सीनियर सहाफ़ी, सीनियर तर्जुमानिगार शाहीन कुरैशी साहब। कुरैशी साहब, बहुत शुक्रिया शो में ज्वाइन करने के लिए। कुरैशी साहब, ये बताइएगा कि ये जो सारी सूरत हाल है, अब आप देख रहे हैं कि एक तरफ पहले तो हम देखा करते थे कि इक़्तिदार का शहर तो वैसे इस्लामाबाद है, लेकिन अब जो पॉलिटिक्स का मरकज़ बना हुआ है वो कराची बना हुआ है। कराची में कोई भी हादसा होता है तो वो सबको नज़र भी आता है, लेकिन वही हादसा किसी और सूबे में, किसी और शहर में होता है तो वो किसी को नज़र नहीं आता। और उस हवाले से दूसरा ये भी बताइएगा कि ये जो कराची इस वक्त सिचुएशन में है उसमें बहुत से मसाइल हैं, पानी का मसला है, वहाँ पे ट्रैफिक के इश्यूज हैं, इंफ्रास्ट्रक्चर का मामला है, उन पर आप किसको जिम्मेदारी देंगे? इसका जिम्मेदार कौन है कि किस वजह है कि कराची जो है वो अनगवर्नेबल बन चुका है? सबसे पहले तो ये कहूंगा कि कराची पाकिस्तान का सबसे बड़ा शहर भी रहा, दारुल हुकूमत भी रहा और एक डेवलप्ड इलाका, और वो शहर जो बहुत पुरानी तारीख रखता है और बंदरगाह हो जिसके साथ जो कनेक्टिविटी पूरी दुनिया के साथ हो, तिजारत हो सके और बहरी जहाज चल सके। तो क्योंकि ये कोई जहाज़ों में तो नहीं ट्रेड होती, दुनिया भर से जो ट्रेड होती है वो शिपिंग लाइन के जरिए होती है,
تو اس کے باوجود جو ہم یہ سمجھ رہے ہیں کہ جو کراچی کے ساتھ ہوا جب تقسیم پاکستان ہوئی، اس کے اندر بہت سارے لوگ جو ہجرت کر کے آئے، ان میں سے ایک مخصوص جو ہے تعداد جو ہے کراچی میں آئی، پنجاب میں آئی، لاہور میں آئی، خیبر پختونخوا میں کم آئی، پنڈی تک لوگ گئے، ہر جگہ گئے ہیں، مہاجرین تو آئے ہر جگہ پہ. لیکن ہوا یہ ہے کہ اس کے بعد بھی کوئی ایسی پالیسی نہیں بنی کہ جس کے اندر جو ہے شہروں کے اندر رش کم کرنے کے لیے جو ہے چھوٹے شہروں کو ترقی دی جائے، وہاں کالج اسکول بنائے جائیں تاکہ جو لوگ وہاں کام کر بھی رہے ہیں، سرکاری اداروں میں کام کر رہے ہیں، تو ان کے بچے انٹرمیڈیٹ کر لیں، میٹرک کر لیں، اس کے بعد گریجویشن کر لیں، اس کے بعد کہیں کوئی انجینئرنگ کا ادارہ بن جائے، کہیں میڈیکل کا ادارہ بن جائے. تو وہ لوگ جن کے بچے جو ہیں تعلیم میں آتے تھے، ان لوگوں کو بھی جو ہے کراچی میں یا کسی حد تک پنجاب سے لوگوں کو لاہور آنا پڑتا تھا. لیکن میں یہ سمجھتا ہوں کہ روزگار کے حوالے سے اپارچونیٹیز جو مواقع تھے وہ کراچی میں تھے، صنعت تھی اور ڈیولپڈ علاقہ تھا اور نوکری کے مواقع ہوتے تھے. اب بھی ہم کراچی میں جب ہوتے ہیں تو ہم تو جب وزٹ کرتے ہیں تو میں زیادہ پریفر کرتا ہوں فیڈ بیک لینے کے لیے کہ میں ٹیکسیوں میں بھی ٹریول کرتا ہوں. تو مجھے رحیم یار خان جنوبی پنجاب کے لوگ جو ہیں ڈرائیوری میں بھی نظر آتے تھے اور فیڈ بیک بھی ملتا تھا کہ کیا کیا نیچر کی جابیں کر رہے ہیں. لیکن 2 3 4 چیزیں زیادہ ہو گئیں کہ انفلکس جو ہے دیگر پاکستان کے علاقوں سے جو لوگوں کے نوکری کے لیے یہاں آنے کی بہتات ہو گئی، اس کی وجہ سے یہ اوور برڈن ہوتا گیا. انفراسٹرکچر جو ہے اس کا ڈیولپ نہیں ہو سکا اس حساب سے، اس کے حساب سے جو ہے اس کی ترقی پہ توجہ نہیں دی گئی. ایوب خان نے اسلام آباد کو کیپٹل بنا لیا، وہ پیسہ اسلام آباد پہ لگنے لگ گیا اور جو کیپٹل تھا وہ چینج کر دیا گیا، اور کیپٹل جو ہے اس کے حالات خراب ہوتے گئے کہ جاب کی وجہ سے، صنعت کی وجہ سے، ٹیکسٹائل کی وجہ سے، مواقع کی وجہ سے لوگ یہاں آتے گئے. بعد میں افغان فیکٹر میں بھی ہم نے دیکھا، اس سے پہلے بھی ہم نے دیکھا کہ جب یہاں پر بنگالی بہاری آئے اور بہاریوں کو بھی سیاسی طور پر جب ایڈجسٹ کیا گیا اور جو بہاری کیمپوں میں پڑے رہتے تھے جو ہے سقوط مشرقی پاکستان کے بعد، تو پھر سعودی عرب کی گارنٹی پہ ضیاء الحق کے بعد بھی یہ ہوتا تھا کہ جی 1 لاکھ جو ہے بہاری کو لے لیں، آپ بسا لیں. تو ہم نے یہ دیکھا کہ بہاریوں جو ہیں ایران کے جو ہیں مہاجر ہوں، وہ کسی بھی دنیا کی جو ہے ایک ایسا سیاسی طور پر مارشل لاء دور میں کیا گیا کہ یہاں پر انفلکس جو ہے تب دیگر علاقوں سے آنے کے اور دیگر ممالک سے آنے کا بہت زیادہ امپیکٹ ہوا. اس کی وجہ سے انفراسٹرکچر پہ بوجھ پڑتا گیا اور جو ہے یہاں پر جو ہے لوگ تو بہرحال جابز کرتے رہے. اب وہ گورنیبل کرنے کے لیے ایک سیاسی استحکام چاہیے تھا، لیکن جب پہلا پاکستان کو آئین ملا اس کے بعد بدقسمتی سے مارشل لاء نے جس طرح پورے ملک کا بیڑا غرق کیا، کراچی کا بالخصوص کیا کہ کراچی کی جو ہے پارٹی تھی، اصل میں تو وہ پنجاب میں بنی تھی پیپلز پارٹی، ان کو کمزور کرنے کے لیے سندھ کے اندر MQM کو بنایا گیا لسانی بنیادوں پر. جب کراچی کے اندر ایک گروہ کھڑا کیا گیا اردو سپیکنگ اور سندھی سپیکنگ کی بنیاد پر، تو اس سے معاشرے کے اندر تقسیم بھی بڑھی، نفرت بھی بڑھی، ہم آہنگی کی بھی کمی ہوئی. اور جو ہے نا ہم دیکھیں نا جس کے نتائج آج اب ہم کبھی سنتے ہیں کہ جب بارش ہوتی ہے تو جو ہے گٹر میں سیور میں سیمنٹ کی بوریاں نکلتی ہیں اور جو ہے وہ چیزیں بھی ہمیں دیکھنے کو ملتی ہیں جس میں کہ پانی کو روکنے کے جو ہیں لیے اینٹیں پھینک دی گئیں، فلانا کر دیا گیا.
تو آج بھی دیکھ لیجئے کہ جب وہاں پہ سانحہ ہوا ہے گل پلازہ میں، تو اس میں ہونا تو یہ چاہیے تھا کہ جو پہلے ہوا، جس طرح پہلے زلزلہ آیا تو پوری قوم نے جو ہے متاثرین کی امداد کے لیے کھڑے ہو گئے، لیکن جب کراچی کے اندر کوئی چیز ہوتی ہے اس کے اندر سیاست جو ہے وہ بہت آگے چلی جاتی ہے اور تقسیم کا فلسفہ آ جاتا ہے۔ تو میں یہ سمجھتا ہوں کہ کراچی کے اندر کے علاوہ جو ہے، کیونکہ جماعت اسلامی اپنی سیاست ختم کر چکی ہے، کھو چکی ہے، خیبر پختونخوا میں بھی ان کا کوئی جو ہے منتخب رکن نہیں ہے، پنجاب میں بھی ان کی یہی حالت ہے، تو لے دے کے جو انہوں نے ایم کیو ایم کے بائیکاٹ کے بعد تھوڑے بہت علاقوں میں ٹاؤن ناظمین لیے تھے، تو وہ وہاں پہ اپنی جو ہے جگہ بنانے کے لیے ہر وقت ڈسکریڈٹ کرتے ہیں۔ ایم کیو ایم نے جو کیا، ہر حکومت میں رہنے کے باوجود وہ بلیم دوسروں پہ ڈالتے ہیں، تو کراچی گورنیبل نہ رہنے کے یا اس کے اندر کمپلیکیشن ہونے کی وجوہات ہیں۔ دوسرے نمبر پر یہ بھی ہم نے دیکھا کہ جب ایم کیو ایم جیسے پریشر گروپ جس کی بھی حکومت بنائی جاتی ہے، مثلا اگر نون لیگ کی حکومت بنی ہے تو ایم کیو ایم نون لیگ کے ساتھ چلی جاتی ہے، لیکن سوال یہ پیدا ہوتا ہے کہ کیا نون لیگ نے، کیا پی ٹی آئی نے کراچی کے لیے، کراچی کے سائز کے مطابق، کراچی کے کردار کے مطابق، کہ جس نے ایک انڈسٹریل شہر اور ایک بندرگاہ کا شہر اور جو ہے ایک اکنامک انجن بن کے ملک کی اقتصادیات کو، ایکسپورٹ کو آگے لے جانے کا مرکز بننا تھا، اس کے اندر کیا جو ہے ایکسٹرا آرڈنریلی پانی کے پروجیکٹ دیکھیں نا، کہ جب آپ جو ہے 4 مرلے جگہ کے اوپر، یعنی آپ کے یہاں گز چلتا ہے کراچی میں، 400 گز کے پلاٹ پہ 10 منزلہ بلڈنگ بنا لیں گے تو اس کے نالوں میں پانی کہاں سے جائے گا، اور اس کو پانی کی سپلائی کی ریکوائرمنٹ آپ کیسے پوری کریں گے؟ تو اس کے لیے ایک بھاری بجٹ چاہیے ہوتے ہیں۔ میگا سٹی اور پاکستان کا سب سے بڑا شہر جو ہے، اس کے لیے تقاضا یہ تھا، جو باہر ہم جاتے ہیں، جب شنگھائی میں، بیجنگ میں ہم جاتے ہیں تو ہم یہ نہیں دیکھتے کہ اس کو جو ہے این ایف سی ایوارڈ کے تحت حصہ ملتا ہے، اس کو آپ اپنی عالمگیر شناخت کے حوالے سے ایک نمائندگی دیتے ہوئے بیجنگ کو بناتے ہیں، جو ہے شنگھائی کو بناتے ہیں، آپ کے آئیڈینٹیکل جو ہے شناخت کے شہر بنتے ہیں، تو اس کے اندر پورے ملک گیر شناخت بنتی ہے۔ لیکن یہاں پر اب آپ کراچی کے اندر یہ کہتے ہیں کہ بھئی این ایف سی کا جو ایوارڈ مل رہا ہے اسی کے اندر جو ہے پانی کا کرو، اسی میں انفراسٹرکچر کرو۔ تو میں سمجھتا ہوں کہ جو کراچی کی جتنا بڑا 3-3.5 کروڑ کا ملک ہے، اس کے اندر انفراسٹرکچر کے لیے ایکسٹرا آرڈنریلی جو ہے کام کرنے کی ضرورت ہے، جبکہ ہم نے یہ دیکھا ہے کہ یہاں پر اور بھی بہت سارے زمینی حقائق ہیں کہ بہت پرائم ایریا کہیں کلفٹن کے اندر آتا ہے، بورڈ کی کنٹونمنٹ بورڈ کے اندر آتا ہے، کہیں وہ ڈی ایچ اے کے اندر آتا ہے، کہیں وہ کراچی پورٹ ٹرسٹ کے اندر آتا ہے، کہیں وہ جو ہے نا ڈسٹرکٹ اس میں آتا ہے، کونسل کے انڈر آ جاتا ہے، تو کہیں جو ہے وہ سول ڈیفنس کے اندر آ رہا ہے۔ تو یہ جو ساری چیزیں ہیں، یہ ایک سیاسی کھینچا تانی کی نظر ہونے کے بعد جو ہے یہ آگے پیش رفت نہیں ہو سکی کہ ایک پاکستان کے سب سے بڑے شہر کو آپ، جو کہ جدید تھا ہمیشہ، جہاں پہ ٹورسٹ آتے تھے، ہم تو آج بھی میڈیا کے لوگ دیکھتے ہیں پرانے اخبارات میں کہ جب عید کے دنوں میں حبیب بینک کے اشتہار چلتے تھے تو اس کے اندر ہوتا تھا کہ عرب کے غریب بھائیوں کی امداد کریں اور خوشی کے اس موقع پر، عید کے موقع پر انہیں مت بھولیے اور ان کی مدد کیجیے۔ تو ہمیں یہ معلوم ہے کہ کراچی میں صدر میں آ کے لوگ پیسے بھی، بھیک بھی مانگتے تھے، لیکن آج بدقسمتی یہ ہے کہ ہمارے اپنے کراچی صدر کی ہو یا پورے کراچی کی بات ہو، کراچی آج پیچھے اس لیے چلا گیا کہ آبادی کا انفلکس بہت زیادہ ہے، انفراسٹرکچر اس کی جو ہے پروپورشن
اور اس تناسب سے جو ہے وہ نہیں اس کے اوپر انویسٹمنٹ ہوئی. پھر سوسائٹی سیاسی طور پر تقسیم ہو گئی, لسانی بنیاد پر تقسیم ہو گئی, فرقہ واریت کی بنیاد پر یہاں پر کتنے بڑے سانے ہوئے, 12 ربیع الاول کو اتنے بڑے سانے ہوئے, محرم الحرام میں اتنے بڑے سانے ہوئے. تو وہ تفرقہ بازی میں بھی گئے, لسانیات میں بھی گئے, سیاسی جو ہے انتہا پسندی میں بھی ہوا. تو وہ جو ہے ایک معاشرہ پیچھے چلا جاتا ہے. اسی لیے جو ہے میں یہ سمجھتا ہوں کہ کراچی کو ہمیں ایک آئیڈینٹیکل سٹی بنانے کے لیے ایک قومی سطح پر ایک بجٹ رکھنا چاہیے اور ہماری شناخت کا مرکز بننا چاہیے. اور یہ نہیں ہونا چاہیے کہ آپ اس کے اوپر صرف یہ سوچیں کہ این ایف سی ایوارڈ کے شیئر میں سے کراچی کو بھی بنایا جائے اور سندھ کی پسماندہ علاقوں کو بھی ساتھ ساتھ اپلفٹ کیا جائے. میں یہ سمجھتا ہوں کہ پاکستان جہاں اقتصادی ایک انجن ہے, جہاں ایک معاشی ہب بنتا ہے, جہاں پر انڈسٹری لگے یا آپ پلاٹ دیں اور جو ہے ڈیوٹی فری علاقے بنائیں تاکہ وہاں کاسٹ آف پروڈکشن کم ہو اور پھر وہاں سے ہم ایکسپورٹ کو بڑھا کے اپنی اقتصادی جو ہے تجارتی توازن کو بہتر کر سکیں. تو میں بہت شکریہ شاہین قریشی صاحب پروگرام میں ہمیں ٹائم دینے کے لیے. ناظرین وہاں شاہین قریشی صاحب جی گال بول بدھی کراچی جی اہم معاملن تے پان گال بول کئیسوں, خاص طور تے انفراسٹرکچر جو معاملو ہوجے, ٹریفک جو معاملو ہوجے یا توڑے کراچی جا بیا اہم معاملہ ہوجن ان تے پان تفصیلی گال بول کئیسی. پروگرام میں یہ پجائیں تو پہنچے, موکھے اجازت دیندا, اللہ نگہبان.